जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? देखो, मोर नाम है कामू और आज मैं बात करने वाला हूँ ये नोनी के बारे में, जेकर नाम हवे नफस हुसैनियोवा और ये हरे अजरबैजान नामक देश के, जेकर वीडियो आजकल ना सोशल मीडिया में बहुत ही ज्यादा वायरल होत हावे। हाँ यार, ताबड़तोड़ वायरल होत हावे। देखो, मैं हा ओकर ओरिजिनल वीडियो के बात नहीं करूँ। ओकर ओरिजिनल वीडियो में तो करोड़ों में व्यूज आथे, और ओकर फॉलोअर के बात करबे त 8.9 मिलियन ओकर फॉलोअर ऐसे ही हावे। मैं बात करत हूँ हमर देश में वायरल होत हावे ओकर वीडियो मन के बारे में। हाँ भाई, ओकर ओरिजिनल वीडियो ला एडिट करके हमर देश के मन अपन अपन भाषा में वीडियो एडिट करे हावे, अउ वो वीडियो मन ह तबाही चलत घलोक हावे। अउ चलही भी कैसे नहीं यार, वो नोनी के चेहरा ल देखबे त अतना खूबसूरत हावे, एकदम क्यूटनेस से भरे, अउ ओकर घुंघराले बाल अतना खूबसूरत हावे कि ना देखे बिना मन घलोक नहीं माढ़े। अउ यही क्यूटनेस के कारण ना ओकर वीडियो मन ह तबाही चलत हावे। सबले पहले ये वीडियो ल देखो। तोरे नैना के कटार मोरे दिल मा गिरे वो, तोरे नैना के कटार मोरे दिल मा गिरे वो। ए गोरी तोर संगे नैना लड़गे ना, हाय गोरी तोर संगे नैना लड़गे ना। हाँ यार, ये वीडियो हमर छत्तीसगढ़ में अतना ज्यादा वायरल होत हे कि ना एक दो वीडियो के बाद ना एकर वीडियो आई जथे। अउ एकर पॉपुलैरिटी ला देख के ना आदमी मन ह एकरे जैसे वीडियो बनाए के कोशिश करत हावे। पहले ये वीडियो ल देखो, ओकर बाद मैं यहाँ कमेंट बताने वाला हूँ। तोर नैना मा जादू हावय चंदा, देखा तोला लगाए, तोर कंचन काया मा गोरी। अतिक जवानी कहाँ ले आए, मन कथे भौंरा बन जाते। देखो यार, यहू वीडियो ल देखबे त यहू वीडियो ह बहुत ही अच्छा हावे, अउ यहू ह ना ये नोनी के कारण वायरल घलोक होत हावे, अउ वीडियो घलोक देखे में ठीक ठाक हावे। लेकिन सबसे मजेदार बात ना ये वीडियो के ये कमेंट्स में देखो। सबले पहले कमेंट करे हे एक झक भाई ह, जेन लिखे हे, "क्यूट बने के कोशिश लेकिन नाकामयाब।" वाह दीदी, वाह दीदी। नहीं, नहीं। हाँ भाई, ओकर क्यूटनेस एक अलग बात हावे। वो एक छोटे से बच्चे हरे, अउ वो देखे में भी बहुत ही खूबसूरत लगथे। यहू खूबसूरत हावे, नहीं है, इस वाला बात नहीं है, लेकिन कोशिश कर रहिस हे, नाकामयाब है बोला। अब दूसरा भाई ह कमेंट करे हे कि ये में नोनी के अउ एकर वीडियो में ना बस 19-20 के फर्क है कहिके। 19-20 के फर्क। यस, गुड। 19-20 का फर्क है, ये 19-20 का फर्क है, 19-20 का फर्क है, ये 19-20 का फर्क है, इसमें उसमें 19 लाख का फर्क है। अब एक झक के अउ कमेंट पढ़ के बतात हूँ, ओला सुन के ना आप मन बहुत ही ज्यादा हंसू। वो बोलत रहिस हे, शुरू में देख के लगिस कि ना नशा करके डांस करत हे। अबे ओ दिवाली की फुलझड़ी। हाँ भाई, जेन हा वो वीडियो ल नहीं देखे होही ना, अउ ये वीडियो ल पहली बार देखही, तो वैसे च बोलही। ये तो रहिस छोटे मोटे कमेंट्स, मैं ज्यादा नहीं बोलूँ, काबर कि ये रोस्ट वीडियो में आ जाही, अउ मैं रोस्टिंग वीडियो बनात नहीं हूँ। तो चलो कोई बात नहीं, भाभी जी हा ये वीडियो ल बनाइस त वो हा ये नोनी के कारण वायरल तो होइस। घूमे खातिर गाड़ी हीरो होंडा खोजेली, अरे घूमे खातिर गाड़ी हीरो होंडा खोजेली, जब से चढ़ल बा जवानी मोछे मुंडा खोजेली, जब से चढ़ल बा जवानी मोछे मुंडा खोजेली। ये वीडियो ला आदमी मन ह एडिट कर करके ना अपन अपन भाषा में वीडियो पोस्ट करत हावे, अउ वो वीडियो मन ह तबाही वायरल घलोक होत हावे। वैसे ये में कोई गलत बात नहीं है। देखो, सोशल मीडिया एक ऐसे प्लेटफॉर्म हरे जिहाँ ना देश के सीमा काम आए, ना कोई देश के लैंग्वेज काम आए। यहाँ तो सिर्फ प्यार बढ़थे, बस ओमे इमोशनल टच होना चाहिए। वैसे ये वीडियो आप मन ला कैसे लगिस हावे, कमेंट में बताओ, और लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर दो यार। तो चलो आप मन से मिलथन कोनो और वीडियो में, तभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।